शैलेंद्र मिश्रा जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। म्यूजिक बाय प्रशांत दुबे। दिले रही मौका रौरा कोई हम काम जी रहुरे सेवा में कबो कोई नया राम जी रहुरे सेवा में कबो कोई नया राम जी। दिले रही मौका रौरा कोई हम काम जी रहुरे सेवा में कबो कोई नया राम जी। कोई हम सेवा करी रौआ उपकार कोई हम सेवा करी रौआ उपकार। हाथ जोड़ी बिनती करत बानी चाची भोट दिह फेरू अब की बार। हाथ जोड़ी बिनती करत बानी चाचा भोट दिह फेरू अब की बार। शैलेंद्र मिश्रा जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। पप्पू भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। पप्पू मिश्रा जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। कोइले बानी काम जवन कोइले रही बात कहर विकास फेरू पहिले से ज्यादा कहर विकास फेरू पहिले से ज्यादा। कोइले बानी काम रहे कही जवन बात कहर विकास फेरू पहिले से ज्यादा। साचा बाई राधा कहतनी बार बार साचा बाई राधा कहतनी बार बार। हाथ जोड़ी बिनती करत बानी भाभी भोट दिह फेरू अब की बार। हाथ जोड़ी बिनती करत बानी भैया भोट दिह फेरू अब की बार। भोट दिह फेरू अब की बार। भोट दिह फेरू अब की बार। अरे राज्य जिला परिषद क्षेत्र संख्या 10 की जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। और राज्य जिला परिषद क्षेत्र नंबर 10 के करी है जे काम इना बाके हुके बस के करी है जे काम इना बाके हुके बस के। और राज्य जिला परिषद क्षेत्र नंबर 10 के करी है जे काम इना बाके हुके बस के। कर मठ जुझारू बड़े शिक्षित ईमानदार कर मठ जुझारू बड़े शिक्षित ईमानदार। हाथ जोड़ी बिनती करत बानी भोट दिह फेरू अब की बार। हाथ जोड़ी बिनती करत बानी बाबा भोट दिह फेरू अब की बार। जनता ने सभे पप्पू मिसिर बाटे नाम हो जनता के सेवा कईल बाटे इनकर काम हो जनता के सेवा कईल बाटे इनकर काम हो। जनता ने सभे पप्पू मिसिर बाटे नाम हो जनता के सेवा कईल बाटे इनकर काम हो। करताटे बिनती आके बेटवा तोहार करताटे बिनती आके बेटवा तोहार। हाथ जोड़ी बिनती करत बानी दीदी भोट दिह फेरू अब की बार। हाथ जोड़ी बिनती करत बानी भैया भोट दिह फेरू अब की बार। शैलेंद्र मिश्रा जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। अरे राज्य जिला परिषद क्षेत्र संख्या 10 की जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद।